अटल ते डोगरी। स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदी कविताएं दा डोगरी अनुवाद। 1948 च जिसलै संघ पर पैह्ली बारी रोक लग्गी, ओह्दे पर एह् कविता जेह्ड़ी लिखी दी, मातृ पूजा पर रोक। एह्दा डोगरी अनुवाद भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते एडवोकेट चंद्रमोहन शर्मा होरें कीते दा। बड़ी अच्छी कविता ऐ। जिसलै संघ पर रोक लग्गी ही ते मातृ पूजा पर रोक, मतलब कि एह् उं'दा आखने दा उद्देश्य ऐ। ते सुनो तुस कविता। फुल्ल खिड़दे न कंडें च सदा, फुल्ल खिड़दे न कंडें च सदा, दीए बलदे न नैह्रें च। अज्ज नेईं प्रहलाद जुगें थमां पलदे कश्टें दे घेरे च, पर जुल्म दे जोरे नै भावना नेईं रुकदी, पर जुल्म दे जोरे नै भावना नेईं रुकदी। जालम हत्थ मलदे रेही जंदे, जालम हत्थ मलदे रेही जंदे, होली दी चिख बलदी गै बलदी। जालम हत्थ मलदे गै रेही जंदे, होली दी चिख बलदी गै बलदी। अनुशासन दे नांऽ पर अनुशासन गी गै मारी मकाया। अनुशासन दे नांऽ पर अनुशासन गी मारी मकाया। संघ करी दित्ता भंग, संघ करी दित्ता भंग, ऐसा जुंग अपने सिरै चढ़ाया, ऐसा जुंग सिर चढ़ाया, मातृ पूजा ठाकी दित्ती। कुटल कालख ला करदे, कुटल कालख ला करदे, जां उसदे सेकें दे भांपे कन्नै बी त्रेलू दे तोपें गी तुप्पां। त्रेलू दे तोपे, जां त्रेलू दे तोपें गी तुप्पां। सूरज इक सच्च ऐ, सूरज इक सच्च ऐ, जिसी झूठा नेईं कीता जाई सकदा, पर त्रेल बी ते इक सच्च ऐ। एह् गल्ल बक्खरी ऐ जे घड़ी भर गै त्रेल थोह्ड़ा चिर गै पौंदी। त्रेल बी ते इक सच्च ऐ, एह् गल्ल बक्खरी ऐ जे घड़ी भर गै। की निं अ'ऊं घड़ी घड़ी जियां, की निं अ'ऊं घड़ी घड़ी गै जियां, कणै कणै च खिल्लरे दे शलैपे दा घुट्ट पियां, कणै कणै च खिल्लरे दे शलैपे दा घुट्ट पियां। सूरज ते फ्ही बी चढ़ना ते धुप्प फ्ही बी चढ़नी। सूरज फ्ही बी चढ़ना ते धुप्प फ्ही बी चढ़नी, पर मेरे पचोआड़ा दे सैल्ले सैल्ले खब्बला पर, पर मेरे पचोआड़ा दे सैल्ले सैल्ले खब्बला पर त्रेलू दे तोपे खबरै हर मौसमै च नेईं पौने। मेरे पचोआड़ा दे सैल्ले सैल्ले खब्बला पर त्रेलू दे तोपे हर मौसमै च नेईं पौने। एह् 1948 च जिसलै संघ पर रोक लग्गी ही, एह् ओह्दे भाव कन्नै एह् कविता जेह्ड़ी लिखी दी ही। कमेंट करेओ, लाइक करेओ, शेयर करेओ। कल फ्ही सनागे तुसें इक होर कविता अटल ते डोगरी।